ચેટીચંદ મહોત્સવને લઈને તડામાર તૈયારીઓ કરવામાં આવી રહી છે જેમાં ચેટીચંદ મહોત્સવ કમિટી દ્વારા દસ એપ્રિલના રોજ નરોડા પાટિયા પાસે શાહી સરઘસનું આયોજન કરવામાં આવશે ચેટીચંદ મહોત્સવને લઈને સરદારનગરના ગણેશ પાર્ટી પ્લોટમાં સિંધી સમાજ દ્વારા ચેટીચંદ મહોત્સવ માટે મીટીંગ યોજાઈ હતી જેમાં સિંધી સમાજના આગેવાનો પણ ઉપસ્થિત રહ્યા હતા મીટિંગમાં ભગવાન ઝૂલેલાલના પ્રાગટ્ય દિવસે યોજાનાર શોભાયાત્રા ઝાંખીમાં કોઈ પણ અનિચ્છનીય ઘટના ના બને અને આ યાત્રા શાંતિપૂર્વક માહોલમાં સંપન્ન થાય એ રીતે માર્ગદર્શન આપવામાં આવ્યું હતું તો સાથે સાથે યાત્રા દરમિયાન ચાંપતો પોલીસ બંદોબસ્ત પણ રાખવામાં આવશે આ સાથે મેડિકલની પણ સુવિધા આ વખતે આપવામાં આવશે અમદાવાદ શહેરના નરોડા વિધાનસભાના ભાજપના એમએલએ પાયલબેન કુકરાણી દ્વારા ચેટીચંદ મહોત્સવને લઈને મીડિયાને માહિતી અપાઈ હતી જેમાં શાહી સરઘસનું તેવું જણાવવામાં આવ્યું હતું ભાજપના નરોડાના સ્થાનિક એમએલએ પાયલબેન તેમજ સિંધી સમાજના આગેવાનો આ પ્રસંગે હાજર રહ્યા હતા દસ એપ્રિલના દિવસે એટલે કે ચેટીચંદ ના દિવસે સમગ્ર ગુજરાતમાં જાહેર રજા આપવામાં આવશે તેવું એમએલએ પાયલ કુકરાણી દ્વારા જણાવવામાં આવ્યું હતું તો વધુમાં તેમણે જણાવ્યું હતું કે આ શોભાયાત્રામાં દસ હજાર થી વધુ લોકો આ ચેટીચંદની શોભા ઝાંખી જોવા ભાગ લેશે દસ એપ્રિલના રોજ યોજાનારી ભગવાન જુલેલાલની ઝાંખી નરોડા પાટિયાથી નીકળી સરદારનગર તલાવડી સુધી જશે જ્યાં સમસ્ત સિંધી સમાજના આગેવાનો સહિત ભક્તો ભગવાન જુલેલાલના દર્શન કરી ધન્યતા અનુભવશે मैम सबसे पहला आपका नाम और जी मेरा नाम डॉक्टर पायल मनोज कुमार कुकरानी है मैं एमएलए नरोड़ा विधानसभा हूँ और इस वक्त हम लोगों ने चेटीचंड महोत्सव कमेटी के माध्यम से 2024 10 अप्रैल को शाही सरगस का आयोजन किया है पाटिया सर्कल से दोपहर एक बजे जिसमें आप देख सकते हैं कि पूरी चेटी महोत्सव कमेटी आज मेरे साथ है जिनके साथ सहकार से ये पॉसिबल हुआ है आज पूरी टीम द्वारा कमेटी द्वारा एक मीटिंग रखी गई गई है तो आयो आयो तो है आयोजक द्वारा क्या आयोजन की व्यवस्था जी आपको मैं ये बताना चाहूँगी कि चेटीचंड महोत्सव कमेटी के माध्यम से पिछले साल यानी कि 2023 में भी बहुत भव्य आयोजन किया गया था और माना जाता है सर्वे के अकॉर्डिंग के एक लाख जितनी पब्लिक रोड पे थी इस साल भी चेटी चंड महोत्सव कमेटी के माध्यम से वही अथक प्रयास किए गए हैं और ज़्यादा में ज़्यादा संख्या जुड़े उसके लिए आयोजन किया गया है 2024 10 अप्रैल को और आपने जिस तरह से पूछा कि क्या आयोजन किया गया है सेवकों के लिए तो आ, हमारी जो शाही सरगस निकलती, निकलती है उसमें खूब अलग विभिन्न विभिन्न तरह की झाँकी निकलती हैं झांकियों के लिए हमने पूरी व्यवस्था की है बीच बीच में नाश्ता पानी उसके अलावा कुछ भी एक्सीडेंटल केसेस uh, ना हो उसके लिए एक पूरी टीम रेडी की है साथ ही साथ पुलिस प्रशासन का कम्युनिकेट uh, करके एक ऐसी टीम बनाइए जिससे अगर ऐसा कुछ होता है ताकि उसका समय पर निदान किया जाए तो, आप को रूट का वितरण बताइए तो जी बता जैसे मैंने आपको बताया कि 10 अप्रैल 2024 जो चेटीचंड तो है ही साथ ही साथ सिंधी भाषा दिवस भी मनाया जाता है तो उसके लिए भव्य आयोजन हमने किया है पाटिया सर्कल से लेकर दोपहर एक बजे ये सरगस निकलेगी और जाएगी तलावड़ी सरदानगर पर आखिरी सवाल इस आयोजन में भक्तों के लिए क्या क्या सुविधा का प्रबंध किया गया जी जैसे मैंने आपको पहले भी बताया कि काफ़ी भारी मात्रा में सोसाइटियों से समाज से सब लोग यहाँ पे जुड़ते हैं तो उनके लिए शरबत, पानी नाश्ते प्रसाद वो सब तो हमने रखा ही है साथ ही साथ उनकी सुविधा सुरक्षा को भी ध्यान रखा है हमने तो था भी आप मीटिंग में सर ने बताया कि बच्चों के के जेब में एक पर्ची नाम लिख दी जी और एक्सीडेंट है और अन्य सुविधा बारे, बारे में में बताया गया उसके बताइए जी आ, जैसे अगर कोई बच्चे आ रहे हैं तो बच्चों के पास अगर उनको यदि नंबर याद नहीं है माता पिता के फोन नंबर मोबाइल नंबर याद नहीं है तो उनके जेब में पर्ची हमने डालनी है उसके अलावा अगर हमने गोल्ड चेन वगैरह पहने तो उसे निकाल के आना है खुद सतर्क रहना है और यदि कोई दुर्घटना घटती है तो हमने मैंने आपको बताया ऐसी टीम रेडी की है हमारी चेटीचंड महोत्सव कमेटी साथ ही साथ पुलिस प्रशासन के साथ मिलकर ताकि अगर कुछ घटना ऐसी घटती है तो उसको अर्जेंट एक्शन लेकर उसका निदान किया जाए